झारखंड कर गीत संगीत में कहियो खत्म नहीं होवी फुहड़ता। झारखंड कर गीत संगीत में कहियो खत्म नहीं होवी फुहड़ता। एगो नखे नी है 8-9 गो भाषा, एगो नखे नी है 8-9 गो भाषा। बनाए ले हैं गवैया और नचवैया मने बजवैया मने एके अपन कमाए कर रास्ता। बनाए ले हैं गवैया बजवैया नचवैया मने एके कमाए कर रास्ता। झारखंड में कहियो खत्म नहीं होवी फुहड़ता। गढ़वा, हजारीबाग, चंदवा, लातेहार ई बटे जाब तो ई मने भोजपुरिया के मिक्स करे ना और वही हिसाब से उमने गीत बनाए ना। अब ई बटकर शादी ब्याह कर नेक नियम में परात पोरछाएला या ढेला ढेली कर जे प्रथा है, जे नेक नियम है, से समय ई मन भी गाली कर यूज करे ना। वो गीत में हमरे कर बुजुर्ग मने हैं से मने गाली कर यूज करे ना। बारात जवैया मन के सराती मने इतना गरियाए ना, इतना गरियाए ना कि कान के बंद करे पड़ जाएला। यहे हमरे कर घाघरा होलक, लोहरदगा होलक, गुमला होलक, बिशुनपुर होलक, डुमरी चैनपुर होलक, बसिया बटे आऊ तीने नागपुरी कर यूज करे ना। तो ई बटे है से मने गाली तो है, गारी तो है, लेकिन गीत में उकर प्रयोग नहीं करे पा रहे ना। मजाक उड़ाए ना, हंसुआए ना, आजा नाती लखे, लेकिन उनके गीत में बहुत बगरा नहीं सम्मिलित करे ना। बट ई बटे कर गीत में है ई मने तुरंत अपन बस 10-15 मिनट में 20 मिनट में जैसन भी खेला होलक कर देवे ना। अभी ई मन कर गीत में उसने टाइप का डांस भी चाहिए। सोए सतुर जी आंगन में और भी कमरिया लचके पतरे पतरे नाभि ढेरी चोटी और कही जाही। अब हमरे कर गीत में भी बहुत बदलाव होलक, लेकिन हिया हीरा नागपुर, सोना नागपुर, तोरे सूरतिया, इस तरह कर हमरे शामिल करीला गीत में। तोर बिंदिया, तोर पायलिया, तोर पायल, तो बहुत ही जमीन आसमान कर फर्क है। अब होवेला का कि जितना भी पुराना हो या नया हो सब जाने लायक हैं कि इस तरह कर गीत बना थे और इस तरह कर भाषा कर प्रयोग हुआ थे, लेकिन केहू बोलबे नहीं, केहू कोनो कहबे नहीं। अगर ज़्यादा कुछ बोल देव तो आदमी के दुख लग जाए, से ले बोले के नखे ऐसा लागेला। मोर ख्याल से मैं बोलत हो या और 2-4 गो आदमी मने बोला है ना, जे मने से मने कौन उमन के कंट्रोल करे कर कोशिश करत हैं, या तो उमन के बतात हैं कि भाई ऐसा नहीं करल जाए या तो ऐसा नहीं करल जाओ। अब इकर में का होवेला, उकर वर्ड के उकर मीनिंग के खाली बदल देवल जाए, गाना वह रही, म्यूजिक वह रही, तो इकर से सुने वाला आदमी मन के भी बढ़िया लागी। और जे मजा करत हैं, जतरा हो, सेंद्रा हो, हर प्रोग्राम में, पूजा पाठ में, तो उस तरह कर जे गीत बाजेला, उस तरह कर जे बाजा बाजेला, नाचबे वह तेरी पिंधे कोड़े में कोनो आज कल कर जे डिजिटल जमाना है सेकर में कोनो रोक टोक नखे। जैसन म्यूजिक कर डिमांड है वैसन नाचे ना आदमी, गावे ना। लेकिन बोली एगो आदमी कर बहुत ही सुंदर और आदमी कर एगो नियत के दर्शाएला, से लिए बोली के उस तरह कर प्रयोग करल से आदमी मन कर समाज में एगो बहुत तरह तरह कर अच्छा परिणाम भी मिलेला और बुरा भी। मोए बहुत दूध कर धोवल नखो, मोर में भी बहुत सारा कमियां हैं और कमी है, मैं जाने कर कोशिश करत हूँ, मैं सीखे कर कोशिश करत हूँ, लेकिन आदमी मन के भी सोचे के चाहिए। जैसे हमरे जिस माहौल में रहीला मोर में भी बहुत खराबी है। मैं जैसन माहौल में रहलो, जैसन माहौल में पललो, बाढ़ लो। अब मोर में भी बहुत उसन है गुण जेकर में कमी हो जाएला, मिस्टेक हो जाएला और आदमी है कि भाई गलती तो होबे करी, लेकिन इके सुधार करल जा सकेला। तो आगे भी इसने वीडियो मने लामते रहबो। अपने मन कर का विचार है, कमेंट करके बताव।